नेपाल संवत् 1144 क्यं लसा कायेनं सकल जि दाजुकिजा तःकेहेँपिं, थन अतिथिज्यू सकसितं नं चाहिँ नि दुनुगलंनिसें यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। थ्व छगू अथे खः, तर गु थ्व छगू जिगु सः, झीगु सः, छिगु सः, झीगु सः धइगु थ्व छगू प्लेटफर्म, थ्व छगू झी नेवाःत छथाय् च्वनाः छगू थःगु भावनातय् झीसं आः झी गु हिसाबं नेवाःत चाहिँ हरेक क्रान्ति चाहिँ न्ह्याबलें न्ह्यःने लाना, देशय् परे जूगु चाहिँ न्ह्यागु नं क्षेत्रय् चाहिँ झी बलिदान बीपिं झी हे खः। थ्व झी ल्वाये मसः धाःसां नं चाहिँ सुनं थ्व सत्ता पल्टा यायेगुलिइ ला झी हे थन स्वने वयाच्वंपिं हे खः नि। जिमिसं जिम्मा जक कयागु खः। उपस्थित थुगुसी बुद्ध समारोह समितिपाखें चाहिँ महानुभावं प्रधानमन्त्री भाजुयात नापलाः वनाबलय् झीसं कम से कम उखुन्हु आवंनिसें चाहिँ राष्ट्रिय संवत् छ्यलाबुलाय् हयेगु निंतिं रूपायन यायेगु लागि झीसं इनाप यानागु खः। कम से कम सुरुवात मन्त्री परिषदया निर्णय चाहिँ पुस्तिकाय् नेपाल संवत् नं चाहिँ उल्लेख यानादीगु झीसं चाहिँ इनाप यानागु खः। व इनाप यानाकथं उगु क्याबिनेट बैठकं व निर्णय जूगु सुचं झीत प्राप्त जूगु दु। व झी सकसिनं वास्ता यानागु खः। लिक्वस्यां ताय्केगु नेपाल संवत् चाहिँ व आधिकारिकता झीत प्राप्त जुल। उकिं नेवाःत ला खुब लय्ताल जुइ धकाः चाहिँ छौ पत्रकारतय्सं जितः न्यनाच्वंगु खः, न्हाचः जिगु न्ह्यसः तयादीगु खः। जिं सकसितं छु धाये याना धाःसा, थ्व नेपाल संवत् धकाः धइगु नेवाःतय्गु जक संवत् मखु, झी सकल नेपाःया जनताया संवत्, झी नेपाःया संवत् जूगु कारणं यानाः थ्व संवत् छ्यलाबुलाय् वःगुलिं ला झी सकल देशवासी हे थुकी हर्षित जुइमाः, नेपाल देशं हे थुकी गर्व यायेमाः। यक्व न्ह्यः हे यायेमाःगु ज्या थ्व नेपालं जूगु खः। मथुयाः थुकी चाहिँ निगू निगू बिछ्यानाच्वंगु खः। तर थौं सरकारं नं थ्व थुल। थःगु हे देशया पहिचान खनीगु नेपाल संवत्‌यात छ्यलाबुलाय् हयेगु निर्णय यानाः सरकारं गुगु छगू जस कायेगु नं अवसर प्राप्त याःगु। उकिया निंतिं प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहालया नापनापं फुक्क मन्त्री परिषदया दुजःपिं, अथे पृथ्वीराज पार्टीया सकलसित नं जिं सुभाय् देछानाच्वना। थौं जिं शंखधरयात लुमंकाच्वना, नेवाः आन्दोलनया न्ह्यलुवा पद्मरत्न तुलाधरयात लुमंकाच्वना। अथे बद्धिक्क नेपाल संवत्‌या आन्दोलनय् जुयाच्वंपिं फुक्क फुक्क नेवाः अभियन्तापिं, नेवाः न्ह्यलुवापिन्त लुमंकाच्वना। अथे उल्लासपूर्वक थौं चाहिँ बसन्त बुध हनेगु निंतिं सकल वयाच्वंगु दु। थःथःगु वेशभूषाय् बाजागाजा सहित वय्कःपिं सकसितं नं सुभाय् नं देछानाच्वना। थुकथं हे छुं नं बांलाःगु खँयात चाहिँ न्यनेगु निंतिं झी सकलें छप्पँ छधी जुयाः न्ह्याःवनेमाः धाःसा झीगु चाहना पूवनी धकाः तःधंगु सकलसितं सुभाय् देछानाच्वना। नेपाल मण्डल टेलिभिजन थुगुसिनं चाय्कं मचाय्कं नेपाल संवत्‌या आन्दोलनय् तिबः बियाच्वंगु खः। हेलमेट लगाइदिनु प्लिज। तपाईंहरूले कोही ड्राइभरले हुनुहुन्छ भने हेलमेट लगाइदिनुहोस् प्लिज। न्हू दँया! न्हू दँया! कला संस्कृतियापिं, भाषा जाति थुवाःपिं, दाजुकिजात तःकेहेँ सकसितं भिन्तुना। कला संस्कृतियापिं, भाषा जाति थुवाःपिं, दाजुकिजात तःकेहेँ सकसितं भिन्तुना। ज्यापु समाज, श्रम तथा युवा विभाग, युवा तथा खेलकुद कवःया ग्वसाः व सलिसे मंकाः खलःया व्यवस्थापनय् नेपाल सम्बत 1144 न्हूदँ क्यनीगु लसताय् जूवनाच्वंगु कौला ज्याझ्वःस उपस्थित जुयादीपिं सकसित लसकुस याये दयाः जिपिं सलिसे मंकाः खलः सकल परिवार गौरवान्वित जुयाच्वंगु दु। सकल हनेबहःपिं नाप उपस्थित जुयादीपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना देछानाच्वना। ज्यापु समाज यलया सिद्धि दयेमा, सफल जुइमा। छसिकथं छकलं बखुं ब्वय्कादीत थौंया हनेबहःपिन्त इनाप यानाच्वना। भिन्तुना, भिन्तुना, भिन्तुना। न्हूगु दँया भिन्तुना, भिन्तुना। भिन्तुनाया सः ज्वना वइच्वना। झी नेपाःमि वइच्वना, भिन्तुना। 1144 न्ह्यः थ्व देशय् ऋण मुक्त जूपति, तर विडम्बना, थौं थ्व आधुनिक युगय् झीगु देशय् झीगु सरकारयाके ऋणय् ग्वारा ग्वारा, ऋणय् ग्वारा ग्वारा। थ्व शिक्षा सरकारं काये म्वाः। थुकिया सरकार माननीय प्रेम महर्जनज्यू नं झीथाय् न्ह्यःने दु। वय्कःपिन्सं कयादी माल। थ्व देशय् चाहिँ नि ऋण मुक्त यायेगु ज्या जुल धकाः धाःसा झीसं भिन्तुना कालबिल नं सफल जूवनी। कन्हय् वयाः झीगु देशय् ऋण मुक्त जुइमा। झी फुक्कं ऋण मुक्त जुयाः चाहिँ थ्व देश धात्थें नेपाः देश थुलि सुन्दर देश, तराईलय् वंसा छगू हे हावा, बिचय् च्वंसा छगू हे हावा, हिमालय् वंसा छगू हे हावा, हरेक विविध जाति जुयाः नं एक आपसय् गबलें युद्ध मयासें, जातीय युद्ध मजुसें, जाति जाति बिचय् एक आपसय् चाहिँ माया ममता जुयाः एक आपसय् माया यानाः न्ह्याः वयाच्वंगु थ्व देशय् अझ सुन्दर देश जुइमा धयागु भिन्तुना कामना देछाना। सकसितं नं न्हूदँया भिन्तुना। थौं चाहिँ गु खः थ्व ज्याझ्वलय् ज्यासमाजया खँ ला यक्व हे धायेगु दु खत। अय्‌सां नं चाहिँ थौं गु भिन्तुना काल बिलि चाहिँ विषय थौं चाहिँ ज्याझ्वः जुयाच्वंगु कारणं यानाः छिकपिन्त चाहिँ हानं छकः थ्व भिन्तुना चाहिँ मतलब काल बिलि ज्याया ज्यासमाजपाखें छिकपिन्त यक्व यक्व शुभकामना बिसें सकसितं नं नेपाल सम्बत 1144 दँया लसताय् सकसितं नं शुभकामना व्यक्त याना। सलिछेँ त्वाः नं थ्व कार्यक्रम तसकं हे बांलाक झःझः धाय्‌क यायेगु लागि सलिछेँ त्वाःयात नं यक्व यक्व हे धन्यवाद। सलिछेँ त्वाः न्हाचः धयाथें तुं गुलि स्मार्ट जुयाच्वंगु खः। यल महानगरपालिका स्मार्ट दय्‌क झीसं कन्भर्ट यायेत सनाच्वनागु अवस्थाय् सलिछेँ त्वाः चाहिँ अझ नं अप्वः स्मार्ट जुइमा धकाः नं जिगु पाखें शुभकामना व्यक्त। यल महानगरपालिकात क्राफ्ट सिटी, कलाया शहरया रूपय् झीसं गु घोषणा यानातयागु खत। उइत छ्वासा कार्यान्वयन यायेगु लागि मेयर साहेबं विशेष रूपं दिलचस्पी तयाः छ्वासा न्ह्याःवनेमाः धइगु आग्रह यासें थ्व ज्याया लागि बागमती प्रदेश सरकार, अले व सरकारया छ्वासा थ्व मन्त्रालय, जिं कयातयागु मन्त्रालय, उद्योग वाणिज्य, भूमि तथा प्रशासन मन्त्रालयं पूर्ण रूपं महानगरपालिका नाप सहकार्य यानाः न्ह्याःवने तयार जू धइगु चिज तःसें झी नेवाःतय् समुदायया छ्वासा विकासया लागि सारा झीगु सरकारी संयन्त्र एकजुट जुयाः न्ह्याःवनेमाः धइगु आग्रह यासें हानं छकः छिकपिं सकसितं जि थ्व नेपाल सम्बत 1144 न्हूदँया उपलक्ष्यय् दुनुगलंनिसें शुभकामना व्यक्त यासें भिन्तुना बिया। झी राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःजुं सकल नेपाःमिपिनिगु ऋण मुक्त यानाः गु त्यासा पुलाः नेपाल सम्बत 1 निसें सुरु जूगु थौं 1144 क्यने धुंगु अवस्थाय् तक झीसं राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःयात न्ह्याबलें लुमंकाः थुकथंया भिन्तुना कालबिल ज्याझ्वलय् झीसं लुमंकाः वय्कःयात सम्मान यानाच्वनागु अवस्था खः। अथे जुयाः झीसं वय्कःयात राष्ट्रिय विभूति कथं संविधानय् दुथ्याकाः गु हना वयाच्वंगु खः, थ्व तःधंगु ज्या खः धकाः झीसं ताय्‌केमाः। झी विशेष यानाः झी न्हापा न्हापा झी सकस्यां स्यू, झीसं भाषा म्वाःसा जाति म्वाइ, जाति म्वाःसा राष्ट्र म्वाइ, न तःमि दइ, न चीमि दइ, झी सकलें नेपाःमि जुइ। थुकथंया चाहिँ नि यक्व हे नारात थ्वय्‌काः भाषा आन्दोलनं गु छगू चाहिँ नि चेतना हयेगु खँय् नेपाल भाषा मंकाः खलःया ग्वसालय् निरन्तर ज्याझ्वः न्ह्याना वयाच्वंगु झी सकस्यां स्यू। गु रूपं थ्व तिथिमिति सच्चे यायेमाःगु खः, व सच्चे मयाः। मेगु वर्षय् नं थ्व दु धइपिं थ्व तिथिमिति गडबड जू धइपिं गु खँ दु खः, व सच्चे यायेमाःगु अवसर दु। अझ व सच्चे यायेगु निंतिं चाहिँ जिं विशेष रूपं झी हनेबहःपिन्त जिं इनाप यानाच्वना। तिथिमिति अलग जूसां तक नं थौं झी यलया सकल जाति खलः पुचः मुनाः थौं झी नेपाल संवत् 1144 व स्वन्तिन्हः निरन्तर रूपं 26, 27, 28 गते याये धयागु निर्णय याःगु खः। व निर्णययात झीसं ग्रहण यायेमाः। नेपाल संवत् राष्ट्रिय संवत्। छिकपिन्सं धायेत जिं इनाप यानाच्वना। नेपाल संवत्, नेपाल संवत्। सुभाय्। भाषा झीगु म्वाःसा जाति झीगु म्वाइ। भाषा झीगु म्वाःसा जाति झीगु म्वाइ। नेपाःमिया मंकाः सः जुइमा, पुर्खायागु त्याग बलिदान, पुर्खायागु त्याग बलिदान सदा सदा लुमंका तयेमा। भिन्तुना, भिन्तुना, भिन्तुना। न्हूगु दँया। भिन्तुना, भिन्तुना। भिन्तुनाया सः ज्वना वइच्वना। झी नेपाःमि वइच्वना भिन्तुना।